लागन छौरी भागी गे नाही शादी वाला कार्ड हमर जारी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं चलते लगन छौरी भागी गे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं शादी वाला कार्ड हमर जारी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं शादी वाला कार्ड हमर जारी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं लता दिन करहानी फोनमा से बतिया तब काहे दे देने दुखवा विपतिया लता दिन करहानी फोनमा से बतिया तब काहे दे देने दुखवा विपतिया दिलवा में जख्म हमारा दागी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं दिलवा में जख्म हमारा दागी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं बचपन से रानी छौरी हमर तो संगतिया छोड़ चली जाही हमरा फोटो हटौ छतिया बचपन से रानी छौरी हमर तो संगतिया छोड़ी चलल जाही छौरी फोटो हमर छतिया मारो वाला बस हमर गाड़ी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं मारो वाला बस हमर गाड़ी दे नहीं गे चलते लगन छौरी भागी गे नहीं। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन बिघा।